दीजिए मौका मिला है। अच्छा ठीक है, अभी मैं एक आप एक हम, नहीं नहीं एक मेरा होना चाहिए ना गाना। अब बताओ सी शार्प। चलिए, यही तो प्यार है, कभी तुम कभी मैं, कभी मैं कभी तुम, इसी को ना मोहब्बत कहते हैं। हाँ सही है कि नहीं? ताली होनी चाहिए अनुपमा जी के लिए एक बार जोरदार। चलिए, कि कब सोचले ना रहनी उवत न बदल जाए, कि दिलवा में रहे वाला दिलवे से निकल जाए, कि कब सोचले ना रहनी उवत न बदल जाए, कि धड़कन में रहे वाला दिलवे से निकल जाए। जुदाई त खाली बहाना भइल बा, जुदाई त खाली बहाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा। नया याद से अब याराना भइल बा, नया याद से अब याराना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा। चढ़ जाई रात जब झांकी चंदनिया, झुर झुर झुरकी पुरवा सिहरी पतरिया, नयन से गया वे, नयन से गया वे, चढ़ले आसमान से, रात भर जगई जई नया के, दबे पाँव में नजरिया मत कब सोचले ना रहनी उवत न बदल जाए, कब सोचले ना रहनी उवत न बदल जाए, धड़कन में रहे वाला दिलवे से निकल जाए। जुदाई त खाली बहाना भइल बा, जुदाई त खाली बहाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा। आपन रहे जे बेगाना भइल बा, आपन रहे जे बेगाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा। कि सनम दोसरा के दीवाना भइल बा। तालियां होनी चाहिए इतनी प्यारी से प्रस्तुति के लिए। अब